ध्वज पताक तोरन कलसा, सोहे बंदन बार। मांगत सुत बंदी गना, भीड़ भूप दरबार। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। जगमग होगे खोर दुआरी, जैसे लागे देवारी माँ। चंदन केसर कस्तूरी महके, चौक पुरे दुआरी माँ जी। जगमग होगे खोर दुआरी, जैसे लागे देवारी माँ। चंदन केसर कस्तूरी महके, चौक पुरे दुआरी माँ जी। घर घर होए बधाई जी, झूमे लोग लुगाई जी, नंगाड़ा बाजे धूमधाम के। घर घर खुशी मनावे जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। घर घर खुशी मनावे जी, आनंद मंगल गावे गा, बिहा होवत सीताराम के। सोने सोनी के कलश जलत हे, मणि के झालर गुथाए हे, तीनों लोक खुशी मा माते, अइसन शुभ घड़ी आए हे जी। सोने सोनी के कलश जलत हे, मणि के झालर गुथाए हे, तीनों लोक खुशी मा माते, अइसन शुभ घड़ी आए हे जी। नारी मंगल गीत गावत हे, सोलो सिंगार कस आवत हे, सुख हवय चारों धाम के। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावय गा, बिहा होवत सीताराम के। घर घर खुशी मनावय जी, आनंद मंगल गावय जी, बिहा होवत सीताराम के। बिहा होवत सीताराम के, बिहा होवत सीताराम के, बिहा होवत सीताराम के, बिहा होवत सीताराम के। भुवन चारि दस भरा उछाहू, जनक सुता रघुवीर विवाहू। सुनि शुभ कथा लोग अनुरागे, मंगल गृह गली संवारन लागे। भैया, हाँ। अवधपुरी के नगर निवासी पुरवासी मन, हाँ। बड़ा आनंद हे, बड़ा उत्साह हे। जय हो। अउ प्रभु श्री रामचंद्र जी के, हाँ। बरात जाय खातिर बर, हाँ जी। सब अपन अपन वाहन ला, हाँ। अपन अपन रथ ला, हाँ। अपन अपन सवारी ला, हाँ। सजाय लगत हे। अच्छा। गोसाई जी महाराज बताथे भैया, हाँ। छरे छबीले छैल सब सुर सुजान नवीन, जुग पदचर अवसार प्रति जे असि कला प्रवीण। प्रवीण, हाँ। अइसे अइसे वहाँ, हो। घोड़ा, हाथी, रथ, हाँ। एला सजाय हे, हो। जिन मन चले म, हाँ। बड़ा सुंदर हवय, निपुण हवय, हाँ। अउ बरात जाय के तैयारी करत हे। हाँ। युवा वर्ग हे अपन साथी मन ला, हाँ। बुजुर्ग हे ओमन अपन साथी मन ला, हाँ। बालक हे ओमन अपन साथी मन ला, हाँ। सब के सब कहाथे का, चलो बरात जाबो, हाँ। चलो बरात जाबो, चलो बरात जाबो। हाँ। भीड़ों पर भीड़ें टूट पड़ी, हाँ। भीड़ों पर भीड़ें टूट पड़ी, गलियों कूचों द्वारों में, द्वारों में। सज गई बराती सभी तरफ, हाँ। थी चहल पहल बाजारों में। बाजारों में। अउ बरतिया मन कइसन ढंग के गीत ला गावत हे, हाँ। आव सुनथन भजन के भाव में। बोल सिया रामचंद्र की जय। जय। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा। फूटत हावय फौजे फटाका, जनकपुरी मा होही धमाका। फूटत हावय फौजे फटाका, जनकपुरी मा होही धमाका। चलो करो तैयारी गा। बोल राजा रामचंद्र की जय। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा। राजा जनक हा अवधपुरी मा अपन दूत पठाए हे। जनकपुरी के हाल चाल ला पाती म लिख भेजाए हे। जनकपुरी के हाल चाल ला पाती म लिख भेजाए हे। राजा जनक हा अवधपुरी मा अपन दूत पठाए हे। जनकपुरी के हाल चाल ला पाती म लिख भेजाए हे। जनकपुरी के हाल चाल ला पाती म लिख भेजाए हे। जनकपुरी ले आए हे दूत हा, कर दिस कमाल अवध के सपूत हा। जनकपुरी ले आए हे दूत हा, कर दिस कमाल अवध के सपूत हा। राजा पढ़त हे पाती रे। बोल राजा रामचंद्र की जय। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा। चढ़ी चढ़ी रथ बाहिर नगर, लागी जुरन बरात। होत सगुन सुंदर सबही, जो जयकारत जात। होत सगुन सुंदर सबही, जो जयकारत जात। चढ़ी चढ़ी रथ बाहिर नगर, लागी जुरन बरात। होत सगुन सुंदर सबही, जो जही कारज जान। होत सगुन सुंदर सबही, जो जही कारज जान। खुशी मनाथे लोग लुगाई। सुन के आगे भरत दोनों भाई। खुशी मनाथे लोग लुगाई। सुन के आगे भरत दोनों भाई। खुशी म फूलत छाती गा। बोल राजा रामचंद्र की जय। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चलो जाबो बराती गा। फूटत हावय फौज फटाका। जनकपुरी मा होही धमाका। फूटत हावय फौज फटाका। जनकपुरी मा होही धमाका। चल करव तैयारी गा। बोल राजा रामचंद्र की जय। चलो जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चल जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चल जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चल जाबो बराती गा, राजा राम के भगवान के। चल जाबो बराती गा। चढ़ी चढ़ी रथ बाहिर नगर, लागी जुरन बरात। होत सगुन सुंदर सबही, जो जहि कारज जात। भरत प्रिय रामचंद्र की जय। भैया, हाँ। अपन अपन रथ म हो। बरतिया मन हे तउन ह सवार होकर के हाँ जी। जाए के तैयारी करत हे। तैयारी करे। त त्रेता युग में, हाँ। अउ ये कलयुग में, हो। एक ठन बात के अंतर आथे। का जी? का बात? काबर ये रामचरित मानस हर, हाँ, जीवन के दर्पण हे। दर्पण हे। राजा दशरथ जी महाराज हर पहिली बरतिया मन ला रेंगा लिस। हाँ। हैं? हाँ। तेकर बाद में अपन मन पाछू में रहिन। हाँ। अउ अभी पगरइत मन आगू चल देथे, बरतिया मन पछुआए रहिथे। पछुआए रहिथे, हाँ। तो एती ले रथ में, हाथी में, पैदल सब के सब जात हे। हाँ। अउ ओती ले चार झन डहरचला मन आवत हे। आवत हे, हाँ। अब डहरचला मन देखिस भीड़ ला, हाँ। ये हा, भारी भीड़ हे, भारी भीड़ हे। हाँ। त एक झन डहरचला पूछ परिस, "कस भैया, तुमन कहाँ जात हव?" हाँ। तब बरतिया मन के पर अब रुआबे कुछ दूसर रथे। हाँ। हाँ, रौब के साथ में बोलथे, "अरे, हम लोग बराती जा रहे हैं जी।" हाँ। पूछइया छत्तीसगढ़ी में पूछत हे। हाँ। बताने वाला हिंदी में बतावत हे। हाँ। "अच्छा, तुमन बरतिया हो गा?" "हाँ, हम सब पूरे फौज फटाका के साथ जा रहे हैं बारात।" हाँ। "त कहाँ ले आवत हो अउ कहाँ जात हो भैया?" हाँ। "अरे यार, हम लोग अवधपुरी से आ रहे हैं और जनकपुरी जा रहे हैं।" जय हो। "अच्छा, जनकपुरी जात हो गा?" "हाँ।" तब ओकर बाद तहन पूछ परिस डहरचला। हाँ। "दुल्हा बाबू कते हे रे भैया?" हाँ, पूछत जी। हाँ। अनभई तो गे। काबर ये पहिली बराती हे, हाँ, जेन ह बिना दुल्हा बाबू के बरात जात हे। जात हे। अब बतावय किसे? हाँ। अब बात ला टरकाना हे। हाँ। तब कह दिस, "भैया, दुल्हा बाबू पाछू डहर हे।" अच्छा। चार कदम रेखिस। हाँ। फेर पूछे, "दुल्हा बाबू कते हे रे गा?" हाँ। ओहू मन कह दिस, "पाछू डहर हे।" हाँ, हाँ। फेर चार कदम रेंगिस। हो। फेर पूछे, "दुल्हा बाबू कते हे रे गा?" हाँ। ओहू मन कह दिन, "पाछू म हवय।" हाँ। अउ सबले पाछू म कोन रहा जानथस? हाँ। हाँ, गुरु वशिष्ठ जी महाराज अउ राजा दशरथ। दशरथ। पक्का पक्का दाढ़ी मेछा वाला। हाँ। अब डहरचला मन कथे, हाँ। "जतका झन ला पूछेन हमन, सबके सबके पाछू म हवय दुल्हा बाबू कहिके।" हाँ। अब ये सबले पाछू म ये दूनों झन हवय। हाँ। त इही में एक झन आय दुल्हा बाबू। हाँ। ओ वशिष्ठ महाराज ला पूछ परिस, हाँ। "तहीं हर दुल्हा बाबू?" अच्छा। गुरु महाराज कथे, "कहीं खा पी डरे हच का?" हाँ। "अरे नहीं भैया, तोरे संगवारी मन किहिन गा कि दुल्हा बाबू सबले पाछू म हवय कहिके, हाँ। अउ सबले पाछू म आपे मन हव महाराज।" हाँ। तब ओमेर वशिष्ठ जी महाराज कथे कि भैया सुन, हाँ। ये पहिली बराती हे, हाँ। जेन बिना दुल्हा बाबू के जात हवय। अच्छा। सुन, कोनो ला बताबे झन, हाँ। दुल्हा बाबू ह उहें हवय। अच्छा। तो ए प्रकार से सुंदर हंसी, हाँ, ठिठोली करते हुए अवधपुरी के बराती मन जनकपुरी म पहुंचिन। अच्छा। अउ जब जनकपुरी ल देखिस न उहां के सुंदरता ल ना, हाँ। तब बड़ा घाते सुंदर। हाँ। हाँ, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनी न जाई। जाई। अरे, जेन जगह म जगत के अम्बा जगदम्बा अवतरण ले भैया, अवतार ले हे, हाँ। उहाँ के सुंदरता के वर्णन कोई बखान करके नहीं बता सके। अवधपुरी के बरतिया मन, हैं? हाँ। विचार करथे कि अरे, हमन हमरे गांव ला बड़ा सुंदर होही कहत रहेन जी, हाँ। लेकिन हमर ले ज्यादा सुंदर ये जनकपुरी ह दिखत हवय। ए प्रकार से भैया, हाँ। ये जनकपुरी के बखान बराती मन करे लगथे। आओ सुनथन भजन के माध्यम ले। रिगबिग सजाए जनकपुर ला गा। रिगबिग सजाए जनकपुर ला गा, सुहावन लागे, हाय हाय मन भावन लागे, झूमे लागे लइका अउ सियान हो, झूमे लागे लइका अउ सियान। रिगबिग सजाए जनकपुर ला गा, रिगबिग सजाए जनकपुर ला गा, सुहावन लागे, हाय हाय मन भावन लागे, झूमे लागे लइका अउ सियान, ओ, झूमे लागे लइका अउ सियान। रिगबिग सजाए जनकपुर ला गा, सुहावन लागे, हाय हाय मन भावन लागे, झूमे लागे लइका अउ सियान हो, झूमे लागे लइका अउ सियान। तोरन पताका म जनकपुरी ला सरग सही सजाए हे। सरग सही सजाए हे गा, सरग सही सजाए हे। तोरन पताका म जनकपुरी ला सरग सही सजाए हे। सरग सही सजाए हे गा, सरग सही सजाए हे। कलश धरे मंगल गीत गावे, राग म राग मिलाए हे। राग म राग मिलाए हे गा, राग म राग मिलाए हे। कलश धरे मंगल गीत गावे, राग म राग मिलाए हे। राग म राग मिलाए हे गा, राग म राग मिलाए हे। गली गली उड़े रंग गुलाल गा, गली गली उड़े रंग गुलाल गा, सुहावन लागे, हाय हाय मन भावन लागे, झूमे लागे लइका अउ सियान हो, झूमे लागे लइका अउ सियान। रिगबिग सजाए जनकपुर ला गा, रिगबिग सजाए जनकपुर ला गा, सुहावन लागे, हाय हाय मन भावन लागे, झूमे लागे लइका अउ सियान, ओ हो, झूमे लागे लइका अउ सियान। गली गली म होवय धमाका, सबके मन मा खुशी समाए ओ दीदी, देखे जाबो। सबके मन मा खुशी समाए ओ दीदी, देखे जाबो। फूटत हावे फौज फटाका, गली गली म होथे धमाका। फूटत हावे फौज फटाका, गली गली म होथे धमाका। सबके मन मा खुशी समाए ओ दीदी, देखे जाबो। सबके मन मा खुशी समाए ओ दीदी, देखे जाबो। आ तो दीदी सुन तो बहिनी, छोटकुन मोर बतिया। बाजत बाजत हावे आगे हे बरतिया। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। सजी आरती अनेक विधि, मंगल सकल सवारी। सजी आरती अनेक विधि, मंगल सकल सवारी। सिया राम भजो जय राम ओ दीदी, राम सिया राम। सिया राम भजो जय राम ओ दीदी, राम सिया राम। सजी आरती अनेक विधि, मंगल सकल सवारी। सजी आरती अनेक विधि, मंगल सकल सवारी। सिया राम भजो जय राम ओ दीदी, राम सिया राम। सिया राम भजो जय राम ओ दीदी, राम सिया राम। आ तो दीदी सुन तो बहिनी, छोटकुन मोर बतिया। बाजत बाजत हावय आगे हे बरतिया। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। चलो चल जुर मिल के जाबो बहिनी, बराती ला परछन करियाबो। सजी आरती अनेक विधि, विधि। मंगल सकल संवारी। संवारी। चली मुदित परिछन करन, गजगामिनी बर नारी। भैया, हाँ जी। प्रभु श्री रामचंद्र जी, हाँ, के जेन बरतिया हे, बरतिया हे। वो बराती ल परघाय खातिर बर, हाँ, मंगल आरती ल सजा करके, सजा करके। परछन करे खातिर बर जात हे। जात हे, हाँ। अउ जब बरतिया मन घरतिया ल देखे, हाँ, अउ घरतिया मन बरतिया ल देखे, ते जगह म कोनो ह ककरो ल कम नइ हे। कम नइ हे। आज भी हमला देखे बर मिलथे। देखे ल मिलथे, सही बात। जब बाजा ह बाजथे ना, हाँ, हाँ, त बजनिया मन ल देखबे, हाँ, त शुरू ओमन खड़े-खड़े बजावत रहिथे। हाँ। हैं? हाँ। अब चार झन दाई माई मन सकला गे, हाँ, त जेन खड़े-खड़े बजावथे न बाजा, हाँ, वो कूद-कूद के बजाए बर धर लेथे। सही बात हे। हैं? हाँ। अब कूद-कूद के बजावत हे, हाँ, देखइया मन कहथे, "अच्छा लागत हे।" हाँ। अच्छा लागत हे। हाँ। अच्छा लागत हे। हाँ। त अच्छा कइसे नइ लागही? हाँ। एक हाथ के चमेटा हे, हाँ। अउ चाँय-चाँय परत हे, हाँ। त अच्छा लागबे करही। हाँ। देखइया मन कहथे, "अच्छा लागत हे।" हाँ। लेकिन कइसे लागत हे, लो बाजा ह जानही। हाँ। हैं? हाँ। खग ही जाने खग के भाषा। हाँ। तब बाजा ह अपन गोहार ल सुनाथे। सुनाथे, कइसे जी? हाँ, अउ कइसना सुनाथे? कइसना जी? त जब चमेटा परथे ना, हाँ। तब बाजा कहिथे, "नहीं ददा, नहीं ददा, नहीं ददा।" अच्छा। बजगरी कथे, "देखत हस?" हाँ। अतका झन दाई माई मन देखे बर आए हवय। हाँ। अउ ये ह नहीं, नहीं ददा कहथे ह। हाँ। अइसने करके हमर बेइज्जती कर दिही का रे? हाँ। त वह चुप कराथे। हाँ। त चुप कामा कराथे? कामा जी? यह कोहनी म। अच्छा। हाँ, अरे चुप, चुप, अइसे। हाँ, हाँ। कोहनी के परे ले, हाँ। 15,000 के बइला घलो कोंघर जथे। कोंघर जथे। तब तो 500 के बोकरा खर्री। खर्री हे। हैं? हाँ। तो ये प्रकार से बाजा ह बजत रहय, अउ इही बेरा म, हाँ, परघइया मन हे तेन ह, हाँ, बरतिया मन ला देख के, हाँ, ओ प्रभु श्री रामचंद्र जी, हाँ, लखन लाल ला, हाँ, भरत जी शत्रुघ्न ला देख करके, हाँ, ये भड़ौनी के जेन गीत हे ओला, हाँ, गाए लगथे। हाँ। तो आओ सुनथन ये सुंदर भड़ौनी गीत। बोल सिया रामचंद्र की जय। जय। आइन बराती राजा राम के, फूटत हे फौज फटाका हो। आइन बराती राजा राम के, फूटत हे फौज फटाका हो। जनकपुरी के खोर गली मा होवत हे धमाका हो। जनकपुरी के खोर गली मा होवत हे धमाका हो। हाथी घोड़ा म चढ़ के बरतिया जनकपुरी म आए हो। हाथी घोड़ा म चढ़ के बरतिया जनकपुरी म आए हो। गली खोर ला देख बराती सब झन अकबकाए हो। गली खोर ला देख बराती सब झन अकबकाए हो। अवधपुरी ले आएन संगी बन के हमन बराती हो। अवधपुरी ले आएन संगी बन के हमन बराती हो। का मोहनी हे जनकपुरी मा, बीत गे कई दिन राती हो। का मोहनी हे जनकपुरी मा, बीत गे कई दिन राती हो। जनकपुरी के फुलवारी मा फूले पिंवरा लाल हो। जनकपुरी के फुलवारी मा फूले पिंवरा लाल हो। अवधपुरी के बरतिया मन ह देखे लाले लाल हो। अवधपुरी के बरतिया मन ह देखे लाले लाल हो। सीता माई के बहिनी मन ह लगथे हवय कुंवारी हो। सीता माई के बहिनी मन ह लगथे हवय कुंवारी हो। मुच मुच करत देखत हवय झांकय अंगना दुआरी हो। गोरी हवय सीता माई किसम किसम के बरात हो। मुच मुच करत देखत हवय झांकय अंगना दुआरी हो। गोरी हवय सीता माई किसम किसम के बरात हो। पंच सबद धुनि मंगल गाना, पट पावड़े परही विधि नाना। करि आरती अरघ तिन्ह दीन्हा, राम गवन मंडप तब कीन्हा। भैया, हाँ। सुंदर अवधपुर के बरतिया मन ला हव जी। परघा करके कहाँ लावत हे? हाँ जी। तो जेवनास बर लावत हे। जेवनास बर। है ना? हाँ। तो ओ जगह म घरतिया अउ बरतिया, हाँ, दुनों ह का हो गे हे? का हो गे जी? एक हो गे हे। है ना? हाँ। अरे पता नहीं चलत हे कि कोन ह बराती हे अउ कोन ह घराती हे। ए प्रकार से एक मिल गे हे। हाँ। ज्ञान अउ भक्ति, हाँ, जेन जगह म एक हो गे हे। हाँ। तो ए जगह के आनंद, हाँ, कइसे ढंग के बखान करंव? हाँ। गोसाई जी महाराज कहिस, हाँ। समय समय सुर बरसहि फूला। अच्छा। अउ शांति पड़हि महिसुर अनुकूला। अच्छा। समय समय म देवता मन ह तौन ह, हाँ, फूल के वर्षा करत हे। हाँ। अउ जेन ब्राह्मण मंडली हे, तौन ह, हाँ, शांति पाठ करत हवय। जय हो। अउ अइसे करते हुए भैया, हाँ, सुंदर ओमन घराती अउ बराती दोनों मिल गे हे अउ उही बीच म पावन गीत गाए लगथे। आओ सुनथन गीत के माध्यम ले। बोल श्री रामचंद्र की जय।